ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। ओम गायत्री अष्टोत्तर शतनामावली। ओम तरुणादित्य संकाशाय नमः। ओम सहस्रनयनोज्ज्वलाय नमः। ओम विचित्रमाल्याभरणाय नमः। ओम वरदाभयहस्ताब्जाय नमः। ओम रेवातीरवासिन्यै नमः। ओम निप्रत्यय विशेषज्ञायाय नमः। ओम यंत्राकृति विराजिताय नमः। ओम भद्रपादप्रियाय नमः। ओम गोविंदपदगामिन्यै नमः। ओम देवर्षिगणसंस्तुत्याय नमः। ओम वनमाला विभूषिताय नमः। ओम स्यन्दनोत्तम संस्थानाय नमः। ओम धीरजीमूतनिस्वनाय नमः। ओम मत्तमातंगगमनाय नमः। ओम हिरण्यकमलासनाय नमः। ओम धियै नमः। ओम जनाधारनिरताय नमः। ओम योगिन्यै नमः। ओम योगधारिण्यै नमः। ओम नटननाट्यैकनिरताय नमः। ओम प्रणवाद्यक्षरात्मिकाय नमः। ओम चोरचारक्रियाशक्ताय नमः। ओम दारिद्र्यच्छेदकारिण्यै नमः। ओम यादवेन्द्रकुलोद्भूताय नमः। ओम तुरीयपदगामिन्यै नमः। ओम गायत्र्यै नमः। ओम गोमत्यै नमः। ओम गंगायै नमः। ओम गौतम्यै नमः। ओम गरुडासनायै नमः। ओम गानप्रियायै नमः। ओम गौर्यै नमः। ओम गोविन्दपदपूजितायै नमः। ओम गन्धर्वनगरागायै नमः। ओम गौरवर्णायै नमः। ओम गणेश्वर्यै नमः। ओम गदाश्रयायै नमः। ओम गुणवत्यै नमः। ओम गह्वर्यै नमः। ओम गणपूजितायै नमः। ओम गुणत्रयसमायुक्तायै नमः। ओम गुणत्रयविवर्जितायै नमः। ओम गुहवासायै नमः। ओम गुणाधारायै नमः। ओम गुह्यै नमः। ओम गन्धर्वरूपिण्यै नमः। ओम गार्ग्यप्रियायै नमः। ओम गुरुपदायै नमः। ओम गुह्यलिङ्गाङ्गधारिण्यै नमः। ओम सावित्र्यै नमः। ओम सूर्यतनयायै नमः। ओम सुषुम्ना नाडिभेदिन्यै नमः। ओम सुप्रकाशायै नमः। ओम सुखासीनायै नमः। ओम सुमत्यै नमः। ओम सुरपूजितायै नमः। ओम सुषुप्त्यवस्थायै नमः। ओम सुधत्यै नमः। ओम सुन्दर्यै नमः। ओम सागराम्बरायै नमः। ओम सुधांशुबिम्बवदनायै नमः। ओम सुस्तन्यै नमः। ओम सुविलोचनायै नमः। ओम सीतायै नमः। ओम सर्वाश्रयायै नमः। ओम सन्ध्यायै नमः। ओम सफलायै नमः। ओम सुखदायिन्यै नमः। ओम सुभ्रुवे नमः। ओम सुनासायै नमः। ओम शुश्रोण्यै नमः। ओम संसारार्णवतारिण्यै नमः। ओम सामगानप्रियायै नमः। ओम साध्यै नमः। ओम सर्वाभरणभूषितायै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम विमलाकारायै नमः। ओम माहेन्द्र्यै नमः। ओम मन्त्ररूपिण्यै नमः। ओम महालक्ष्म्यै नमः। ओम महासिद्ध्यै नमः। ओम महामायायै नमः। ओम महेश्वर्यै नमः। ओम मोहिन्यै नमः। ओम मदनाकारायै नमः। ओम मधुसूदनचोदितायै नमः। ओम मीनाक्ष्यै नमः। ओम
మధురావాసాయై నమః ఓం నాగేంద్రతనయాయై నమః ఓం ఉమాయై నమః ఓం త్రివిక్రమపదాక్రాంతాయై నమః ఓం త్రిస్వరాయాయై నమః ఓం త్రివిలోచనాయై నమః ఓం సూర్యమండల మధ్యస్థాయై నమః ఓం చంద్రమండల సంస్థితాయై నమః ఓం వహ్నిమండల మధ్యస్థాయై నమః ఓం వాయుమండల మధ్యస్థాయై నమః ఓం వ్యోమమండల మధ్యస్థాయై నమః ఓం చక్రిణ్యై నమః ఓం చక్ర రూపిణ్యై నమః ఓం కాలచక్రవితానస్తాయై నమః ఓం చంద్రమండల దర్పణాయై నమః ఓం జ్యోత్స్నాత పానులిప్తాంగ్యై నమః ఓం వీజితాయై నమః ఓం సర్వమంత్రాశ్రయాయై నమః ఓం ధేనవే నమః ఓం పాపజ్ఞై నమః ఓం పరమేశ్వర్యై నమః ఓం శ్రీ గాయత్రీ అష్టోత్తరశతనామావళి సంపూర్ణం. శ్రీమాత్రే నమః. ఓం శ్రీ దుర్గాదేవి.